हो रही है, गिलासी मेरे न्यू था, मखा मोनू हल्की होगी, देखण लागी। इस गिलासी कै ना आग लगा दे, जा देख। क्यां नै ध्यान होगा तेरा? ध्यान तो तेरा लुगाइयां की चुगली चाटी में रहवै सै। तन्नै सिर्फ दो ए काम आवैं सैं, या तन्नै सत्संग में भेज दो, या लुगाइयां में चुगली चाटी करवा ल्यो। बेटी, मैं क्यां नै चुगली करूं थी किसे की? तेरे तो बहम रह जावै सै। दो लुगाइयां बैठ गी तो चुगली होगी। ओहो हो, रहण दे सांपां की मौसी, सारा बेरा मन्नै तेरे भीतरले में के सै। लुगाइयां बैठ के सिर्फ चुगली पीटै सै। मेरे भीतरले में के हो था, मैं सोची चाय पी लेंगे सारे, मेरा भी जी करदा पीण वाले बना ले, तू ए बनाया करदी बेटी। अच्छा, तो या चाह तन्नै तेरे खातर बणाई सै, म्हारे खातर नी। तेरा भट बळै था जद तन्नै चाह बणाई सै या। ले तेरे भीतरले मोजे दुखी, इस चाह नै ल्या, मुंह खोल ले। आई, इसा हाल तो ना करे, मैं के किमे इस घर में सिर कोनी मेरा किमे, मैं कभी कर नहीं सकती, खा नहीं सकती। मेरी बात सुण, आवाज ऊंची ना करे, समझ में आई बात? आराम तै रह ले, रहणा हो तो, ना तो ये बाहर ना पड़े, लिकड़ जा आड़े तै। फालतू बोले जाए। ले, कपड़ा हर साफ कर दे आड़े तै सारा का सारा। सो जाण दो किसे नै घर नै। भाई, कुछ कोनी हो रहा। तेरी दादी नै चाय बणाई थी, मैं कहा, ले तू भी पी लेगा। सारा घर तै ठा राख्या तन्नै, आवाज आण लाग री उड़ती। सारी रात पढ़ो, सारा दिन पढ़ो, दिमाग खराब करी राखे है। तो भाई, तू दरवाजा बंद कर लेता। अच्छा, मतलब लड़ाई करणी है थमनै? ना भाई, लड़ाई कोनी करी थी। मन्नै देखी पे चूल्हा साफ करया था और वा चाह लिकड़ गी, बस थोड़ा सा न्यू गुस्सा उठ गया मेरा तो। माँ, मन्नै बेरा है, काम का नाम आ जा ना, उड़ै तू न्यू ही करया करे। अरे ठीक कोनी माँ, ये कुकर्म करने। बड्डी है तेरे तै, दादी है मेरी। इस बात का मन्नै अच्छी तरियां बेरा सै कि वा तेरी दादी सै, पर तेरी दादी होण तै पहले वा मेरी सासू सै। और घणा ऐ तै बह ना चल, टाइम देख के हो रहा है, 8 बज लिए हैं। जाकर नहा ले और कॉलेज में चला जा। ठीक सै माँ, मन्नै तो जाणा ए सै, मेरे में कोनी हिम्मत सवेरे सवेरे माथा मारण की। हाँ तो जा नै फिर, सुणावे किसनै सै? भगवान, मेरा नौरा कभी सी भगवान ही सके। मेरे तो जमा करम फूट गए। एक चाय तो खिंडी है कि दूध खिंड गया था, बता। चाह तो न्यू एक इतनी तो टोपियां पड़ी रहा करे। अरे का पोछा भी मार। जीणा हराम कर राखे भगवान, ठा ले इस सांचा तै। इसे बहू बेटियां तै तो बेटा भी कोनी, न्यू देख के मेरी माँ के डांट मारे। भाई, चाह ले ले थोड़ी सी। मन्नै बेरा है ना, मैं चाह पिया ना। फिर तू बार बार मैं बुझा रहे, तू हाँ करे है, मैं नाटूं, टाइम खराब हो, मत बुझा चाह। पीवै तो सै भाई, मन्नै बणा दी जिद के, आज वा इतनी लड़ी सै चाह की घूंट खातर, बगा बगा मारे मन्नै, वा चाह खिंड गी थोड़ी सी भाई। भाई, बात बता, कोई मेला तो सही ना, जाके इसने बदलवा ल्याऊंगा, मन्नै न्यू बेरा वा इसी सै। आए माँ, बिल्ली दिखे ना कुत्ता भूंसे, क्यां नै तू उसकै मुंह लाग्या करे, दो टाइम की तन्नै चाह चाहिए, अपने आप बना लिया कर, पी लिया कर। हाँ भाई, यो तो मन्नै बेरा ही है, इस घर में मेरी कदर कोनी। अर यो तो एक मेरा पोता विक्की है, जो इस घर में मेरी कदर हो रही है, नहीं तो थम धक्के मार के मन्नै बाहर काढ दो इस घर तै। ये बात, इसी बात में आ रही है, मर तो मेरी आ रही है ना, वो मन्नै बाज लेके मैं दे दूँ। लो चल। हाँ भाई, इब तो पीवेगा, मेरे हाथ की क्यों पीवेगा तू? और तन्नै क्यों अच्छी लागेगी? तू आराम कर ले माँ। चाह किसी की बन रही है? अच्छी बन रही है, जितनी तू अच्छी है उतनी अच्छी तन्नै चाह बना रखी है। चाह तो मैं अच्छी बनाऊं ही हूँ। विक्की। आजा बेटा, बैठ जा। चाय पीऊंगा? पी ले ना माँ, इसमें उधर ही बैठे हैं। पीण लाग रही हूँ मैं तो। एक बात बताऊं भागमत तेरे ती? हाँ जी, बोलो। माँ कही थी बात समझ पड़ी रहा कर, ठीक सै, घर में ये बालक भी है, देख के ही है, के सोचेंगे ये? तेरे घर आले की माँ है वा। बाबू, मेरे तो दीपक का फोन आया था। अच्छा। कॉलेज में गया जब फोन करा था उसने। माँ, सवेरे पहले के कळिया करती थी ना घर में? भाई, किम्मे कळिया कोनी। तन्नै तेरी दादी का बेरा है ना, एक की चार लगा के बतावै सारी हाण। क्यों घणी बात बोलने लग रही है? शुरू तै ही बसता रहा है तन्नै। जिस दिन तै तू इस घर में आई है ना, खा खा के आड़ै गोबर हा, और देख ये पेचकस सी आई थी, ठेका सी हो रही है तू, अनाज का गोदाम है। श्याणा, सब दिन काम करूँ हूँ, जब इसी हो रही हूँ मैं। हाँ, हाँ, वो तो दिखे है कितनी मेहनत करे है। खा खा के सो सो के फूल रही है। खाण तै, रगड़ तै, तीसरा सोण तै, चौथा कोई काम नहीं है तन्नै, समझ? बाबू, एक बात बताऊं तुमने? हाँ भाई। ये जो नखरे हैं ना माँ, ये अच्छे कोनी लगते इस उम्र में। और दूसरी बात, मन्नै न्यू भी बेरा दादी किसी है, और मन्नै न्यू भी बेरा मेरी माँ किसी है। यो सारा रोला बेरा बाबू क्यां का है? काम का है। ये देख्या, या चा धरण का के मतलब था, या खिंड जाती मैं नहीं पकड़ता तो। भाई, काम तो मैं भतेरा करूँ हूँ, तन्ने बेरा नी मेरे अंदर क्यों खोट दिखे सै। या जबान चलाण तै बढ़िया हाथ पायां चला लिया कर, तू समझ गई? या माँ, या बूढ़ी होली, इस उम्र में या खुद चा बना बना के टिकड़े पाथ पाथ के खावे, अर फेर भी तन्ने सुहाती कोन्या। मर जा डूब के, कितने शर्म आती है तन्ने, बेहया, बेहूदी, भूंडी शक्ल की, बेरहम। बाबू, रुक जाओ, कंट्रोल करा करो थोड़ा बहुत। अरे के कंट्रोल करे? मैं इसका सॉल्यूशन कर दूंगा, मेरे धोरै सारे रास्ते हैं। अरे मेरे धोरै कोन्या आज ती कोई रास्ता, मेरे यार, तू के नया रास्ता काटेगा? बाबू, काम करण आली ल्या दूंगा घर ने, बात खत्म। देख तो माथे में तोड़ी गेरी है, भूंडी शक्ल। भाई। तो हंस दे, मैं काम करण आली ल्या दूंगा। रपिये लेके जाओगी काम करण आली? पागल हो रहा है तू? तू करे ना, दूसरे ने ल्यावे ना, तो इस घर में कीड़े चाल जाएंगे। एक दिन घर का घेर बना दे तू। देखो किते की मंदबुद्धि। माँ, जरूरी कोनी घर ने कि नौकरानी लेके आओ, बहू भी आ सके है। अच्छा रे, इसका मतलब बेटा ब्याह की तैयारी कर ली तने, हैं? रिश्ता देखना पड़ेगा इतने भाई। बाबू, रिश्ता देखने की जरूरत कोनी, मैं रिश्ता देख आया। अरे या तो और अच्छी बात सै, तने तो मेरी जूती घिसण तै बचा ली ने, हैं? या तो सोने पर सुहागा हो गया। अरे बेटा, या तो बहुत घणी अच्छी बात हो, एक दिन आप पसंद कर ली, रहना तुम दोनों ने इकट्ठा सै बेटा। बाबू, मेरे खातर छोरी पसंद कोनी करी मैंने, मैंने भाई खातर रिश्ता देखा है। अरे, तू पागल तो ना हो रहा है? किसी बात करण लग रहा है? पहले ब्याह तेरा होना चाहिए, तू बड़ा सै, गाम थूकेगा हमारे ऊपर। बेटा, तू स्याणा बालक सै, किसी बेवकूफ वाली बात करण लाग रहा है तू। पहला छोटली ने ब्याह द्या, फिर पाछा तू रह जाएगा, गाम राम मेरे ऊपर थूकेगा, दुनिया सौ ढाल की बात बनावेगी। अरे छोटला ब्याह दिया, बड़ला ने ब्याह, के कमी सै, के बात सै, तेरे ऊपर आंगली ठावेंगे लोग। बाबू, एक बात बताऊं तन्ने? जो छोरी देखी है ना, एजुकेटेड फैमिली की छोरी है, पढ़ी लिखी छोरी है। मन्ने नू बताओ, मैं 15,000 रुपये की नौकरी करूँ, वा एमबीए करी होड़ी छोरी मेरे किस तरह आ जाएगी? अपना दीपक समझदार है, पढ़ा लिखा है, अच्छी पढ़ाई करण लाग रहा है, उसका ल्यावांगे तो जोड़ी जमेगी। नू लागेगा, गांव वाले नू कहेंगे, "हाँ, बढ़िया करया है।" गांव वाले ने कोई मतलब कोनी बाबू, ना अपने घर ने कोई बोरी गेर के जाता। बेटा, मैं तो है ना, देख, सीधी सी बात सै, मैं तन्ने पहले बताऊं, अगत के है, बाकी तू जाने, तेरा जाने काम, मन्ने तो कदे तेरे तो ऊपर होगा। आज तै पहले भी काम ना करया, तो या भी बात माननी पड़ेगी और मैं कित जा। हाँ तो बाबू देखो, तमने बेरा है, दीपक खातर अपन कितनी मेहनत करी है, इतना पढ़ा लिखा के और बड़ा करया है, वो इससे मारी करया है कि एक अच्छा काम हो। इब कल मैं उसके गैल रिश्ता करके बैठ जाऊं, बाद में उन्हें पसंद आऊं नहीं आऊं, सौ बात है। तो यो रिश्ता मंजूर कर लो, तुम बात कर लो, एक बार चाल आओ और इसका ब्याह करवा दे। बात। बाकी एक बात बताऊं स्याणी, देख, उम्र में बेशक भले बड़े हाँ भाई इसते, लेकिन है ना, इसने भी स्याणे माणस आली देख, अपने तै पहले अपने छोटे भाई का इसने भविष्य देखा है, उसके बारे में नू सोचण लाग रहा है कि मेरे भाई का जीवन बन जाए किधर है। बेटा, आज मन्ने बेरा पट गया, तू मेरे कांधे तै ऊंचा नहीं, तू मेरी सोच तै भी ऊंचा है। हाँ, हाँ, या बात तो ठीक सै, बहू आ जाएगी घर में, पर एक बात बताऊं, इस घर ने मैं सांभ रही सूं, ना थारे बस की ना कि मैं भी। तूने तो पहले तो म्हारे घर में के हो रहा था बता, टूटा सड़्या था, के हो रहा था? तू आई है जिस दिन तै रोले माचण लागे सै। भागवान, डट जा। किते नी रोले माचदे, रहण दे। डट जा ना भागवान, क्यां तै इतनी बोलण दंगालण लाग रही है तू? माँ सुन लेगी। और बुढ़िया तू जाने है ना तू किसी है माँ। मैं तो खामखा छोरे के आगे कहनी पड़ेगा। हाँ, इब तो बोल लेगा, छोरे के आगे कितनी सुनाई तने मेरे तै। हम तो सोचा कती हाथां में जा लिया। अरे भागवान, तू किसी बात कर रही है? तू मेरी और मैं तेरा, म्हारा किसने बांट्या? तू समझा कर बावली। देख ले, फिर रूस गई। तू एक काम कर, खड़ी हो, नहीं तो चलती हो, ले दो रोटी खा ले, जा। ए, जा। ले आऊं। जा। चली जा। बता यार, भाई लल्ला लोरी इसकी करनी है। के करूं भाई? फंस गया बनवारी। माँ, रोटी खा ली थी? खा ली थी रोटी। माँ, रोण क्यों लाग रही है तू? भाई बैठे अर भाई अर संभाल लेंगे, क्यों टेंशन लिया करे? छोटे छोरे ने कितनी टेंशन दे रखी मैंने, काल का बालक इतनी टेंशन करे मेरी। माँ, के करण लाग रही है यो? भाई, चुप हो जा। माँ का तो बुखार है। बुखार हो रहा? हाँ, देखो। ताती पड़न लाग रही कसूती। तो दवाई क्यों कोनी लाई फिर? के करना, दवाई खा के हो जाएगी ठीक है। भाई, थम दुआ ल्याओ, घणी बीमार हो रही है माँ तो। दादी, खड़ी हो। उनका के करना दवाई खा के? दवाई तो खाओगी, बता, इतना बुखार हो रहा है, कम से कम मेरे तै फोन करवा देती, दीपक ने कह देता, मैं वो दवा लेता दवाई। बेटा, मैं के करूँगी दवाई का? इस जिंदगी तै तो अच्छा मर जाना है ठीक सै। माँ, तू ये बावली बात ना करे, चल खड़ी हो, मैं दवाई दुआ के लाऊंगा। ये तो मैं जीऊँ, मर जाऊंगा ना, उसके बाद सोचिए। किसी बात करे बेटा मरण की, ना बोल्या कर, कि मैं बोल दी सभी की बेटा। अर जा खुशी तू पढ़ ले बेटी, पढ़ाई है तेरी। और माँ दवाई? मैं दवा लूंगा। चाबी ले। दवाई के सारा घर का दुआ के ले आऊंगा बेटी, बावली बात नहीं। ले आऊंगा। अरे बावला हो रहा है। और बड़ी दिक्कत की वाले है बेटा। माँ, गोलियां तै ठीक थोड़ी हो जाएगी, उल्टी बात करे। अरे तेरे पापा तो घणी गोली पड़ी सै। देख, मैं तो माँ ऐसी करवा लूंगा तने, घोड़ा की ढाल भाज के आंटी। सोचा मैं दादी ने तो मकान की छोरी बना दी, बावला बेटा। इतना बुढ़ी हो रही है, पूरा खेल हो रहा है मेरा। बस। कंबल ले आओगी? रुक जा, रुक जा तो। ले बाबू। हाँ बेटा। बढ़िया काम निपट गया सारा। बस ठीक सै, किसे नै उपद्र तारया ना, ना तो आजकल इसा काम सै, पी के पेशाब लाग जाए, गाल धूपड़ो। उतरे तो गा भाई, इसमें बैठे बैठे काम चलेगा। आजा बेटी, आराम तै उतरया। भाई तै ना तारिए रे, रुक जा, माँ ने बोलूँ मैं। माँ, माँ। माँ, आजा। आगे, आगे। आजा बेटी, एक मिनट की। आजा। हाँ बेटी, ये तो बंदी दे, और उतार के ले आओ। जाओ। खड़ी सो। हाँ बेटी, पहला सोला पैर धरिए, ये परला। ले बेटी, टीका कर दे। ले, मन दे दे। लोटा मैं पकड़ लूंगी एक बार, ले। पकड़। ले बेटा, अंदर आ जा। रुको, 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 मेरा नेग कित है? न्यू किस तरह अंदर हाँ, ये तो भूल गई थी भाई मैं। मेरे का नहीं लगा हुआ है। ए, मन हाथ ली। बीबी, भाई तेरे पी मांगे सै। बस भाई। हाँ, बता, इतने में तान बचा है बेटी। 100 का राख लिए, बाकी इतने दिए। अच्छा। और ले भाई। ले, ले। ले बांदरी, ले, ले बांदरी, देख। ठीक सही भाई। ठीक, ठीक है। चलो इधर। आ जाओ। आ जा बेटा। हाँ बेटी, के के कर लिया? अब मेरे तो कसूते भाग खुल गए। मेरे पोता का देख, मैंने सोची कोनी थी इसी सी तेरी बहू आओगी। कदे मेरी टोक लाग जा खाला मुँह आली की। हैं? अरे बेटी, देख, थारा जिसा घर तो सै कोनी म्हारा, थारा तो घणे ठाठ बाट सै, और फिर भी कमी कोनी छोड़ रखी। मेरे पोते खूब मंड के काम करा सै, खूब चीज ल्याओ नई नई घर में। अरे बेटी, विक्की है न तेरा जेठ लाग गया है, कान कायदा राखी बेटी। अच्छा, और देख बेटा, तेरे सासू ससुरा की सेवा करिए, इसे सासू ससुरे तो किस्मत आल्या ने मिले हैं। और तेरे तो भाग खुल गए बावली बेटी, इसे हंसते खिलते घर में आई सै, और मौज कर, हैं, और खूब खा अर खूब काम कर, और ना कोई काम का बेरा बेटी बूझ लिए, मैं बता दूंगी, और तेरी सासू बता देगी, हैं? खूब रह और खूब सुथरी ढाल खा पी मौज ले। और बेटी, नू ना सोचिए, यो अलग घर सै, मैं अलग घर में आई सूं, यो तेरा ही घर सै बेटी, हैं? ना दादी, आप टेंशन मत लो, मैं इस घर ने अपना ही घर मानूंगी। हाँ। और जो काम ना होवेगा ना, मैं मम्मी तै पूछ लूंगी। हाँ बेटा। और मैं मम्मी की और आपकी पूरी सेवा करूंगी। हाँ बेटा, गुड। काजल, हाय बेटी, क्यों शरीर खराब करने लाग रही सै? मतलब दो दिन हो गए सोए ने, जाकर आराम कर ले बेटा। हाँ बेटी, तेरी सासू ठीक कह सै, आराम कर ले। हाँ, जा बेटा, जिंदी रह। हाँ। बुढ़िया, तेरे लप्पू छड़े लगाने की आदत कोनी जाती। कम से कम ईब तो सुधर जा बुढ़ापे में। बेटी, मैं तो देख अच्छा ही लखण दे। मेरा समझ जिसे अच्छा लखण देवेगी तू। रहण दे ही लखणा देण ने। बेटी, मन में मैल ना रखा कर बिना बात का। फालतू तो बोलो ना, जाकर रोटी सब्जी बना ले, मैं दाल चढ़ा कर आई हूँ। हाय, मैं पोते की बहू आ गई, रोटी बना ली, अच्छी लागूंगी? क्यों? इसी बात करे सै। खाती है ना, अच्छी ना लागेगी। जब खाओगी टिकड़े धर धर के ने। ठीक सै, तन्ने अच्छी लागे तो बना देंगे। हाँ तो खड़ी होकर बना ले, चल। देख, किसी बात करे या कोनी सुधरे। मैं तो इसकी इज्जत करवाऊं दूना, और या दूना बहम करे। देख, मैं तन्ने को तेरी सासू की इज्जत करिए। बेटा, परे हो थोड़ी सी। मेरी बात सुन, घणे ना अपनी दादी धोरै मत बैठ्या कर। तन्नै बेरा है उसका स्वभाव किसा है। जिस दिन तै मैं इस घर में आई थी ना, मेरा जीना हराम राख्या उसने। जिस दिन तै मैं इस घर में आई ना, उसने मेरे तै कदे सूखा टूक भी नहीं तोड़न दिया। मैं नू कहूँ, आगे थाली ठा लिया करती मेरी, रोटी नहीं खाण दी। अर बेटा, मैं कोनी चाहती जो मेरे गेली होया है ना, वो तेरे गेली भी होवे, तू इससे दूर रह्या कर। अर तन्नै बेरा है, 70 ढाल की तो उसकै बीमारी हो रही सै, दमा हो रहा है, सारी हाण खांसी जावै सै। मैं ना चाहती जो बीमारी उसकै ना तेरे भी हो जावे, दूर रह्या कर बेटा तू उससे। अर बेटी, उसकै आगे पीछे हांडण की कोई जरूरत ना है, जिस चीज की जरूरत होगी ना, वो अपना आप ले लेगी। कदे तू अपना शरीर खराब कर बैठे ना, समझ गई ना? ठीक है। और सुन, दीपक, ठीक सै बेटा, इब थम दोनों जने ना आराम करो, मैं थारे खातर रोटी ले आऊँ, ठीक है बेटा? के कहती माँ? कुछ नहीं, माँ तो बस न्यू ही कहती है, आराम कर ले, रोटी बना ले। घर तो पसंद आ गया होगा ना? हाँ। मैं कहा थी ना फोन पे, देख कदे मेरा जी ना लागे उड़ै, घर पसंद ना आवे। अर जी क्यों कोनी लगेगा? इतनी बढ़िया तो फैमिली है, दादी है, मम्मी है, अर फेर जी लाण नै खुशी भी तो है। अच्छा, खुशी गेल जी लगाओगी? मैं कोनी तेरा किमे? किसी बात करो हो आप या, खुशी अपनी जगह पे, आप अपनी जगह पे, आपकी जगह कोई ले सकै है के? अरे तो मन्नै बेरा है, मैं तो मजाक करूँ था तेरे गेल। इसका क्या करूँ भाई? या धर दी मंदिर में, ठीक है, नहीं अलमारी में धर दी, कदे फिर आगे किसे काम आ जाएगी। तेरे ही काम आओगी भाई। वो तो टाइम बताओगा, छोड़ उन बातां ने तो। और मेरी बात सुन। हाँ भाई। एक तो इब तेरी नौकरी है ना जो, उस पर टाइम पे उल्टा है जी, कदे उठे बैठे रात में 9 बजे तक, या ध्यान रखिए। वा थोड़ी रूटीन ही बन रही है, आराम आराम तै आ जाएगी। बन रही है भाई, लेकिन इब रूटीन चेंज करनी पड़ेगी। पहले टेंशन कोनी थी क्याहें की, इब घर गृहस्थी आला आदमी हो गया, सारी चीज सोच समझ के करनी पड़ेगी। दूसरा, बालकां ने समझा दिए, माँ की बात का बुरा नहीं मानना है, क्योंकि माँ का तन्नै बेरा है, माँ न्यूए बोले जाए किमे न किमे। और सबसे मेन बात, दादी की सेवा में कोई कमी नहीं रहनी चाहिए। या बात मैं कहूँगा तो अच्छी नहीं लगेगी। कह दूंगा भाई, कह दूंगा। माँ तै पहले दादी ने पूछिए। हाँ, क्योंकि तन्नै बेरा है अपने घर में दादी तै ऊपर कुछ नहीं है अपने खातर। किमे कोनी, बड्डी है वा भाई। आज घर में दादी बैठी है ना, तो आपां सारे उरे चैन तै टूक खा रहे हैं। इब नौकरी लाग गया तू, नहीं पहले तन्नै बेरा किस तरह घर चाल्या करता। तो दादी रोज मन्नत करया करती, छोरे लाग जाओ, मेरे पोते लाग जाओ। चलो बढ़िया है, समझा दिए बालकां ने, ज्यादा तो मैं तन्नै समझाऊं कोनी, तू भी समझदार हो रहा है। ठीक है भाई। तन्नै बेरा गट्टी पर सारा, ठीक सै? ठीक। जा, कर ले आराम। दादी, घणा दर्द हो रहा है के? ए बेटी, दर्द की ना पूछे। ओड गोली देवे सै डॉक्टर, वे भी खा ली, अर दर्द कोनी ठीक होंदा। बुखार तो जावेगा जब जागा, मर गया तो जागा बुखार। घाम की जिब्बे पड़ी थी, मैं थोड़े घणे सिकेंगे ये पैर। अच्छा, थोड़ी देर में बना लिए, विक्की भी आ जाएगा इतने। आए। पी लेगा। याड़े के करे तू? तेरा यो ही काम रह गया के पैर दाबण का? सारे घर में टोह ली मन्नै तू। आड़े पड़ी सै बता छात पे तू आके ने। माँ, मैं तो दादी के पैर दाबूं थी, दादी कै बुखार हो रहा है। इसकै बुखार कोनी, नुए फंड भरे राखे सै। कदे विक्की ने बिठा ली, कदे दीपक ने, अर इब तू पागी इसने। खड़ी होके नीचे उतर ले जा। माँ, बुखार हो रहा है दादी के। माँ, तू नू क्यां तै बोलण लाग रही है? बड़ा शरीर हो रहा है दादी का, हो जाए कदे कदे हरकत। के समझाई थी मन्नै तै? खड़ी होके नीचे हो ले जा। अर किमे काम कर लिए। अर मैं नीचे आऊं हूँ, मन्नै साग छोक राख्या है, देख लिए उसने। बूढ़ी ढांड, तू के चाहवै सै? जीण देगी कि ना जीण देगी मन्नै? आए, तू सदा ही मेरे गेल न्यू करती आई सै। मन्नै तो बुलाई कोनी। Our new बोली, दादी तेरे पैर दुखण लग, दाब दे। मैं ले ठाली सै, दाब ले। तेरा गला भी दुखै, ले मैं दाब दूं। दाबेगी वो तो दिखा मन्नै एक दिन। वो तो दिखा है मन्नै। इबे घणी जबान चालण लागी तेरी इब। तेरी जीभ ना काट दूंगी, देख ले, फालतू बोलेगी तो। वो तो काट दिए, तेरे बहू की भी शर्म कोनी, तू इसने भी इसी करे के? हैं? मैं करूंगी इसी। तू उसने अपने धोरे बिठावै जब करै सै तू इसी। तू खुद तो करै कोनी थी मेरा, इसने तो कर लेण दे। ये बालक ने तो शिक्षा अच्छी दे। अरे तू ना करवा किमे। बेटी, किमे तो सोच ले मेरे बारे में, ए नू तो ना करे। मेरी बात सुन ले बुढ़िया, आखिरी बार समझाऊं हूँ, जे ये दो टूक मिले हैं ना तने, ये शांति तै खाए जांदे तो खा ले, ना तने घर तै बाहर मारूंगी फेंक के ने। ए बेटी, इसी मन्ने के गलती कर दी, यो काम तो ना करे बेटी। इसे बोल ना बोल ले, जो मेरे उरे चुप है। चुप रखे हैं, चुपचाप पड़ी रहा कर, समझ गई ना? अर जाकर नीचे काम कर लिए री तू भी गेल्या। कदे अड़े पड़ी है ना छात पे, खुआ दूंगी तेरा धूप करड़ी अच्छी तरियां। ठीक सै बेबे, कर लूंगी। मेरे बेटा आगे तो इसी भोली बनी रहवे, देख पाछे तै क्यूकर करे मेरे गैल। काजल। हाँ। बेटा, एक बात बता, तन्ने मेरी बात क्यां तै कोनी समझ में आती? तन्ने बेरा है, वा कितनी तेज सै बुढ़िया, तन्ने ना अपने काबू में कर लेगी और तन्ने तो ना दीपक तै भी दूर कर देगी वा। तन्ने बात क्यां तै कोनी समझ में आती मेरी? मम्मी, मैं तो जाए थी। मत जाया कर, तन्ने बहुत खतरनाक लुगाई है वा, मैं जानू हूँ। इसने तो ना मैं तेरे पापा तै भी दूर कर दी थी। मन्ने तो पसंद भी कोनी था उनके धोरे बैठना। ये तो भला हो मेरी माँ का जिसने मैं समझाई। अरे बेटा, मैं तो तेरी धर्म की माँ सूं, मैं तन्ने समझाण लाग रही बेटा, तू मत आइए उसके काबू में। हाँ बेटी, मैं तन्ने पैदा करण आली माँ तो कोनी, पर तेरी धर्म की माँ तो सूं। मैं तेरा बुरा थोड़ी ना चाहूंगी। आए तू समझती क्यां तै कोनी, कितना समझाऊं मैं तन्ने? बेटी, मेरी बात मान ले तू, मत जाया कर तू उसके धोरे। मैं कोनी चाहती मेरे बेटे का बसा बसाया घर उजड़ जावे। हाथ जोड़ूं बेटी तेरे आगे, बचा ले बेटी इस घर ने। इब तक तो मन्ने संभाल लिया, पर बस इब तेरे हाथ में सब कुछ। देख उस बड्डे ने पूरा काबू में कर रख्या सै। मैं ना चाहती थारा तम भी काबू में हो। माँ, तू रोवे ना, मैं तेरी बात मान लूंगी। हाँ बेटी, तू मेरी बात मान लेगी? हाँ, तू बस रोवे ना माँ। मेरा, तू मेरी बात मान लेगी? के बात होगी? सुन्नी क्यां तै हो रही है? श्याणा, मेरे एक बात समझ में नहीं आ रही। क्या हुआ? कदे मेरी बात भी सुन लिया कर इस फोन में लग के। तेरी सुनूंगा, बोल। माँ की सुनू हूँ ते माँ ठीक लागे है, दादी की सुनू हूँ ते दादी ठीक लागे है। मेरे समझ ही नहीं आ रहा यो घर में चाल के रहा है। अरे दादी तो ठीक सै ए, अर माँ, माँ उसतै भी घणी ठीक सै। अपना ब्याह होया ना, जिद कही थी मन्ने माँ तै, अक काढ दे इसने। ना, जिद तो भाई तै डरी रही, ठीक सै। अर ऑफिस में तै आऊं ना, हाथ पकड़ के धोरे बिठा लेगी। मेरी बात सुन, क्यों सुनूं मैं? मैं मेरी माँ धोरे ना बैठूं, तेरे तै टाइम नहीं दूं। मेरा बेटा, बाबा, तेरे हाथ जोड़ूं मैं तो, काश मेरा इसा बड़ा बेटा और होता। वो तो बस दादी के राह में चाले सै। वो और मेरे जिसा हो जा तो घरे न बस जा रे, हाँ। कदे की लिकड़ जा री बुड्ढी। बात सही कह दी। बेटा, नू बता, तेरे खातर चाय बना ले? ना माँ। ना? खीर बना ले। हाँ, मैं चूरमा ही बनाऊंगी बेटा। ठीक है। ठीक सै, मैं जाऊँ, हैं? बता तो देंदी माँ, आवे है। कम बोलूं वरना तो इब्बे आड़े नू कह दे, तू भी उसाए हो गया के। उरे सही शांति है, जो इसी शांति मेरे घर में हो जाए तो मैं हवन भी करा दूं। अरे भगवान, इसी बहू तै तो राम बचावे। ऊपर बैठण दे ना, तले बैठण दे ना, बालकां धोरे बैठूं तो नू मेरा ने के सिखा दिया, मैं के सिखा सकूं? मेरी औलाद ने मैं के सिखाऊंगी, बता? भगवान, के करेगा मेरे गेल? माए, ये तेरे भजन खत्म होंगे कि ना कदे? के करा आड़े? अपनी औलाद ने बैठ कर रोण लाग रही है के? क्या खातर बैठी सै, बता। बैठी हूँ, पूरा मेरा जी लाग रहा था। क्यों? शांति, अरे, मिल रही थी मन्ने उरे। तू एक बात बताऊं तने, सारे का मेरी बेइज्जती करा रखी है तने, हैं? अरे बैठी बैठी, अरे लोग बाग सै, देखे हैं, दीदे हैं उनके, दिमाग सै, समझे सै, सुने सै सारी बातां ने। क्यों खामखा फापट करया करे तू? ये तेरे डोंडरे खत्म होंगे कि ना? आप तो आड़े आके बैठ गई, पाछे कह दिए तेरी लुगाई ने ता दी मैं। भाई, मैं तो किसी ने किमे ना कहती, अर मैं तो आड़े बच के बैठी सारयां तै। मैं उरे शांति मिले, उरे पेड़ पौधे तै बस आऊं और बैठी हूँ, उरे भी ना सुहाती थमने। रहण दे माँ, रहण दे तू, ये मगरमच्छ के आंसू बहाणा छोड़ दे। सारे जाणें तेरे बारे में, तू किसी काची सै। खड़ी हो ले, अर घर ने चाल, क्यों बेइज्जती करा रखी है तने मेरी? खड़ी हो। लाग जा है सरड़ सरड़। बोल वाली आगे आगे हो ले। बेशरम कितने की, इस उम्र में नाटक करती है ना, ज्ञान कोन्या आंते। बेशरम का। एक पा कब्र पे। तू चल, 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 बैठा हुआ ना। एक पा कब्र में सै, दूसरा केले के छिलके पे है, छेछर तारे है। चाल। कर सहस सहस बात रहे। मेहंदी लाग रही है, कहीं पर? चल, बेटा, चल। दादी, हाँ। उरे के करो तुम? बेटा, आड़े आके बैठ गई थी घाम में कुहाड़। मैंने सोची कोई बात ना, भतेरी बैठ ली, ताप चढ़ जा। बच के उरे आई थी बेटा, उरे तेरा बाप नहीं बैठण देता। बाप नहीं बैठण देता? बेटा, इसी कोई बात ना सै, तू क्यों खामखा? अच्छा, आ गया तू, चल तू भी घर कानी आ जा। बाबू, दादी के बात सै, मन्ने बात बता। घरां तो बेटा तेरी माँ कोनी जीण देवै, उरे भी होवे गेल पड़ गया, उरे प्लाट में बैठी थी। बता, एक बात बता, तेरे तै आंसुआं तै न्यारा माँ मेरे जीवन में और भी किमे सै अक ना सै? बाबू। इस छोरे के आगे के सिखाण लाग रही है तू? भाई, साची कहूँ सूं, मेरी यो ही सुणै सै और कोई सुणने नहीं आया। तू जाणे सै मैं के करूँ भाई, मैं तो कति फंसा खड़ा सूं। अरे इसकी सुणूं, उसकी सुणूं, बेटा तू जाणे है, तू मर्द माणस है। अरे मैं घिर रहा हूँ मेरा बेटा, मैं घिर रहा हूँ, के करूँ? तो बाबू घिर रहे हो तो फिर इसमें दादी ने क्यों वो कहा होता? भाई, मन्ने बोल लेण दे, मन्ने चुप ना करे, वा कोनी सुणाई पूरा। भाई, उड़े तो तेरी माँ मेरा जीणा हराम कर राख्या है, रोटी वा नहीं देवे मन्ने टेम पे, कपड़े वा नहीं धोवे, अर इसने कहूँ तो यो मन्ने बोलण नहीं देवे। अरे बेटा, तन्ने कई कई दिन में छुट्टी मिले, तू कई कई दिन में आ, तन्ने मैं के बताऊं, थोड़ी देर आवे तू। माँ, चल तू घर ने चल, घर ने बात करूंगा मैं। बोली हळवी, गलियां कर जाऊंगा, मरवा दे मेरा गोली तेरे छोरे को।